कि खुशबू इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना न फाटे लागल सखी फाटे लागल सैया के जब ओमे आटे लागल फाटे लागल सखी फाटे लागल सैया के जब ओमे आटे लागल चाटे लागल सखी चाटे लागल होठवा के लाले सखी चाटे लागल फाटे लागल सखी फाटे लागल सैया के जब ओमे आटे लागल फाटे लागल सखी फाटे लागल सैया के जब ओमे आटे लागल करेला फीका मोर चढ़ल जावानी राती में रोज रोज चिहूट के आई दादा हाँ देला दर्द काम करे रहरद केतनो छापी ले हकूट के काटे लागल सखी काटे लागल गोरे गोरे गाल सखी काटे लागल काटे लागल सखी काटे लागल गोरे गोरे गाल सखी काटे लागल फाटे लागल सखी फाटे लागल सैया के जब ओमे आटे लागल मारे उठा के कबो सुता के सैया हमार पपुरा जाओ दादा हाँ माने न बात हई राकेश रसीला क देता भौआई ताजा हो डांटे लागल सखी डांटे लागल चंदन देवरवा जब से डांटे लागल फाटे लागल सखी फाटे लागल सैया के जब ओमे आटे लागल फाटे लागल सखी फाटे लागल सैया के जब से ओमे आटे लागल अरे दादा धर्मराज रिकॉर्डिंग स्टूडियो बलवाहाट सहरसा।